पूरा दिमाग के दही करना। देखे संगवारी हो, उही ला बढ़िया दिल लगा के करतिस त बने होतिस नहीं, कब के जपत रहूं, लान दे जी रंग ला, लान दे जी रंग ला कहिके। तुमन ह दिल लगा के करहू संगवारी हो, भरे तिहार में अइसने काम मत करे। हवा का अइसे करत रहा, पूरा धुर्रा छटक के मुंह में। सही बोलत हंव, यानी कि देख ताक के अपन जो भी अभी सीजन आत हे फवानी के, तो ना अच्छा से सावधानी पूर्वक लिपाई पुताई करा, सेफ्टी के साथ। हाँ। और जानत हव दीपावली तिहार में सफाई करबे त का का मिलथे, बहुत कुछ मिलथे, बहुत मजा आही। अउ कपड़ा वो नवा नवा मिलथे। हाँ, देख तो। तुमन देथव ते दूसर मन ह दिही, लपर लपर मारत हे। मोर बेटा मन नहीं ले संगवारी हो, आप मन ला दिवाली के बहुत बहुत बधाई। हमर मन के पूरा एमएस टीम से, महेंद्र स्टूडियो टीम से, सब तरफ से बहुत बहुत बधाई। तो हमन दीपावली बर आप मन बर कुछ खास वीडियो, बहुत धमाकेदार वीडियो लाने वाला हन। और बांधे लगी वाला। सामान वामान एदे पैक करत हन, एदे टोपी सर भी आगे हवय। टोपी सर। Right, right. तो फेंकू सर भी आगे संगवारी हो, देख सकत हव। अउ तिमन बाइक में आइसे हवय। तो फेंकू सर, दीपावली ऑफर का हे करा हे सब्सक्राइबर मन म तो? अभी पता नहीं, बताए नहीं है ठीक से, तो मैं कुछ बोल नहीं सकता, लेकिन कुछ हवय बोलत रहिस हमर सब्सक्राइबर, मतलब आप मन बर बहुत ऑफर हे, मस्त गिफ्ट भी हे, मस्त मस्त आप मन बर तो जरूर आहा। तो आप मन तो जानते हो कि हमन ह कहाँ जाथन, हमन जाथन शूटिंग म। हमन फिर आप मन ला हंसाए और कुछ सिखाए और गुदगुदाए बर नवा नवा कॉमेडी लेके आत रहिथन। अउ अभी के जो वीडियो है वो ह दीपावली के बहुत ही बहुत धमाकेदार होने वाला है। कहाँ गे रहे? कहूँ नहीं गे रहे हमन। कुछ इस टाइप के फेंकू पूनम के शूटिंग होथे। अउ आप मन जितना फेंकू पूनम ला मया दुलार दे संगवारी हो, आगे भी देहू। कहूँ कहाँ गे रहे हो? कहूँ नहीं गे रहे। कहाँ गे रहे हो? मोर कपड़ा ले बर चुपचाप रह बिटुरा। दिमाग खराब करत हस। जा ना रंग उंग लेके आबे, घर ले पोतबो नहीं। हमर बर कपड़ा ओला। नीक लागे ना। जीजा तोरे मया अउ दुलार, ए मोला बड़ा नीक लागे ना। जीजा त अपन घर ला का कलर में पोते हस? संगवारी मन ला बता। मैं है ना येलो कलर में पोते हूँ अपन घर ला, और येलो कलर काबर लाइटिंग आथे, मस्त चमकथे, दूर से भी नजर आथे। तो मोर फेवरेट कलर हरे येलो कलर। आप मन कौन से कलर ला पोताई करत हव आप मन के घर में, तेला जरूर बताहा, ठीक है ना सर? अरे मोर छोटे सर हे। बिकट पैसा मिलही ओला गो। चल, चल। बरस ला धरे, बरस ला। फेंकू पूरा ये है। कलर लेके आओ। कलर ले देखे दे, ब्राउन कलर। कलर धर के आथे ना, वो निकालो। तो बने रहा हमार प्रजापति ब्लॉग में, और इसी मस्त मस्त comedy video, shooting time video देखे बर हमार चैनल ला सब्सक्राइब करा, फॉलो करा। और आप सब ला हैप्पी दीपावली प्रजापति ब्लॉग की तरफ से। हाँ ना, धीरे से तो कर, हाँ। तोर ऊपर करे है नहीं भरोसा नहीं। एक्शन। और चटा दे री। अरे आराम से करही ना, कस के करही ना, तहूँ मार देबे राजू। एक्टिंग बन जी, चल। एक्शन। हट, हट ना गा। तू दिखा तो नहीं। अरे हट ना, कपड़े छोड़। चल, कर। अब करबे ठीक? एक गिलास पानी। काबर मारथस लइका बिचारा तहूँ हा? काबर मारथस कहिथस बहिनी, देख नहीं दे, पूरा कपड़ा गंदा कर डरे हे, हाँ। या त लइका खेलत कूदत हे त गंदा नहीं हे कपड़ा? खेलत कूदत हे, खेलते कूदते बढ़िया सूखा साफ सुथरा में खेलना चाहिए। एक तो निरमा मन आजकल अतका महंगा महंगा हो गे हवे, अतेकन डालबे तभो दाग ह नहीं छूटय, हाथ हाथ पिरा जाथे पूरा। देख सुन बहिनी, मोरो तीन तीन झन लइका हे या, महूँ धोथंव, कतना गंदा गंदा हेम खेलथे, देखत तो चल होबे। या तोर लइका मन गंदा गंदा में खेलत होही, ओखर कपड़ा मन ला मैं देख डरहूँ, एकदम चकचक ले दिखथे। या त दिखथे गा, त महूँ अच्छा ला निरमा यूज करथंव गा। अही का निरमा यूज करथस बहिनी? ए देख, तइसने बिग बॉस। अउ दतनी कन भी डालबे ना, तभो एकदम धोवाले से चकचक ले हो जाथे। अइसे? कपड़ा ह। हाँ, ये दी हरा देख बिग बॉस। बढ़िया हे बहिनी। सफाई का बॉस। इही म धोथस का? बिग बॉस, हाँ। अइसे? हाँ। त एती हमर मन के दुकान म आगे का, हमर मन के गांव के दुकान म? हाँ, आगे, आगे। आई। अतनी कन ला काबर डालथस या, अतनी कन ला डाल ना गा। त अतनी कन थोड़ी न लगही या, एकदम तहूँ। लग जाही, ले चल, डाल के देख, पैसा डाल। आई, ले धर त एकनी हाथ म। दतका ले। हाँ, डाल ओतके ला। आई, सही म या, ये तो मस्त झाग एकदम देवत हे। देख, मैं कहे हँव ना, दतनीच कन डालबे, तेमा कतका गाजा आही, देख के डाल। हाँ, चल, धो कपड़ा ला। हाँ। आई, हाँ, ये तो सही में एकदम चकचक ले धोआ गे या। देख, मैं कहे हँव ना, तभे तो दतनी कन निरमा डाल के, ओतेक ला डालत हे छकन के। मस्त हे। ए निरमा ल लेग, अउ ओती घुरवा म फेंक देबे। हाँ, ले देख। सोझे सोझे निरमा ल बेचथे दुकानदार मन घलक। त संगवारी हो, आप मन भी सफाई के बॉस, बिग बॉस निरमा ल अपन घर लाना। अउ तो आप मन तो देखेच हो, मैं कपड़ा धोन कतका जल्दी कपड़ा धोआ गिस हे, मोर समय भी बचिस हे, अउ फिर मोर हाथ गोड़ ह घलक नइ पिराइस हे। आन कचरा निरमा मन म धोत रहेन त मोर हाथ गोड़ कतका पिरावय। त आप मन ह जतना भी कचरा निरमा तेला घुरवा म फेंका, अउ बिग बॉस निरमा ल अपन घर म लेके आओ, अउ आप मन के आसपास के दुकान में ह मिल जाही। एक ठन ला जोंगत हे, आड़ी मुहिच मुहिच लगा था तो पागल की ना। तोला शरम लगथे, पर लइका के तो हिचका मत कर। सांस मत निपोर। चल, रोल, कैमरा, एक्शन। तोला शरम लगथे, पर लइका के तो हिचका। म्यूजिक। हे भगवान, एकदम वो माँ कसम, मार बका बका रखा। तोर ऊपर नहीं करा, सुन के, हाँ, हाँ। उठी रख के गोठिया सुन के। का कलर ला नाम? पीछे घुचा जात भारी। हाँ, डगा। ऐसे तीर मारते। चल, रोल कैमरा। ये डब्बा? हाँ? ये डब्बा होही कम से कम यहाँ 200-300 के। 60 रुपये नहीं कह सकत हस? देख ना। क्या गुंडा बनेगा रे तू? अउ मोर घर म आत ते करे हे, टैक्स दे, टैक्स, टोल टैक्स दे। ओमन नहा के हाथ तुरंत दे। हाँ, तो मोर घर म काबर आत रे? चल, रुक रे भाई। अरे, अरे, रही गा। फिर से। चल, पक्का लाते हैं। एक बार। पक्का लाते हैं। Clean to smell. Here. देख। अरे तो नीचे उतार ना। भून भून करत हवय। नहीं होइसे जो होइसे। देखा, कुछू तो नहीं हे गा। अरे। नहीं तो हे कुछू, सही तो कुछू नहीं हे। देखन, देखन देबे। नहीं हे कुछू, सही नहीं हे। देखना, देखना। नहीं हे तो कहत हँव, ये दे। चल जा पोत। तैं ना नौटंकी मत कर, मैं जानत हँव तैं जबरदस्ती के करत हवस। हमर शूटिंग चलत हेवय, ए हरे फेंकू। अउ ठीक, एदे आत हस। मस्त, का करंव, पइसा कौड़ी नइ हवय। फेर घर जहाँ फेर कंझट कर, ये दे, मोर दुश्मन के घर आ गे, अइसे कि ना, अइसे करबे, अइसे। अउ भगान, ठीक, मार के भागबे, तब तैं निकलबे, कति का? कहाँ का भैया? हाँ, निकल। अब पाँच ठन तो हो गे। पाँच ठन नहीं, दू ठन हरा रंग लिख, 5-5 रुपया वाले, खेल खतम कर। पाँच ठन हरा रंग। हो जी तो। चुपचाप रही, समझ गेस? 5-5 रुपया मा एक कनी घर हे, ते मा हो जाही। सब कोती लिपे बर लागही। हाँ, तो चार ठा कर दे। चुपचाप रही। 60 रुपया वाला प्लास्टर वाले रंग लिख। ठीक? तुमन एक घाव बतावा वो। तो का हो गे तो? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। पाँच ठीक होही कि नहीं? नहीं, छह ठीक लिख रे। अइसे में काय? कोठा वाला लिपे बर हवय। हाँ। छह पूरा प्लास्टर वाले में लिपबो नहीं। हाँ, कोठा ल तको नहीं, कोठा नहीं लिपाय। काबर? गोबर में लिपबे। चुप रही, छह ठीक लिख। चार ठा कर। छह ठीक लिख। तुमन एक घाव बतावा वो। छह ठीक लिख रे। अब सब कोई मारथे मोला, छह ठा लिखोगे, चार ठा बताओ, 10 ठा लिख दे। हाँ, 10 ठा लिख देना, मैं काय? हाँ, गोबर घलक बचा के रख। लिख दे, मैं दुकान जाहूँ, कमीशन मारा। चाय में ज्यादा होशियार मत बन, समझ गेस? खाए के मंगवावत हँव। लिख, लिखा दे ना। हाँ, अउ तोर बर कपड़ा उती ले आबे, का लेबे रे बर? तो चार ठा कुर्ता अउ तीन, सॉरी, तीन ठा जी। साले नहीं तो मत कही। हाँ, हाँ। जा पूछ के आ। हाँ, लिख दे, लिख दे। चार ठा जींस अउ तीन ठा कुर्ता, ओकर भाई। अरे यार। कर, मेरे को जानता नहीं है ये। जा। मोर। देख, मन इस चीज का आंच रखेगा। अब जा, कलर ला लान। लानत तो हँव। हाँ, जा, जल्दी लान, जल्दी लान। लान रे। ये ले धर। हाँ, अउ वो कलर कहाँ गए? कौन? वो डोला ला के देना सीधा, मैं देख लिखा तो बोलना चाहिए ना। वो डब्बा ला के देथे गिरीश वाला। हाँ, नहीं, मत हिलाना, ऊपर ऊपर कर दी इसमें। मजा आथे का बाहर में? ब्रश कहाँ है? ब्रश से डाल दे। मजा आथे। छोटे ब्रश, छोटे ब्रश। ज्यादा काबर मजा आथे पता है? घाम नहीं करे। हवाई गाँव में ब्रश का। नहीं का? शूटिंग के संग में घर के सफाई तक हो जावे। हाँ। आना। लाबे कि नहीं, फेर मजाक है, मैं नहीं ना, मैं नहीं करा। ए, ले, ले। वो नोनी के दाई दिखत नहीं है। तोरा आही अड़बड़ सुरता। एक साल लग जी, मैं करत। तेहा जल्दी आ। गाँव में कहाँ फेंकाबे होती? अउ एला मत ला, बड़े ला, ए मंझिला एक ही। एक्शन। धर। धर करत, अउ ए काय, एला मत लाने है ना, मंझला है, बड़े वाले नान सबसे बड़े ला। दिमाग खराब होही ना, समझ में आ जाही। थोरे हो एकदम पनिया नहीं। ना, ना रे। लेना धर ना। हाँ, हाँ, एला बोले, अउ सीधे लेके। तनी लान के सोच करा। नहीं लेके आ। लेके आ करत हस, कल ले छमाई कर ले रहिते हूँ। कर ले छमो, चुपचाप नान। काम चोट्टी नहीं तो। सुन ना, ताय काम चोट्टा।